आउज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त बल्दियाती इलेक्शन वेझो अची वई आहे, वॾेराशाही सरगरम लॻी पई आहे। इन में माज़ूर इत्तेहाद जो सदर अब्दुल वाहिद शर्बी पंहिंजा फार्म वसूल करे छॾिया आहिनि ऐं शर ग्रुप पैनल जेको आहे उनखे नज़रअंदाज़ करे रहियूं आहिनि सियासी पार्टियूं जेके बि आहिनि। पीपुल्स पार्टी हुजे, चाहे मुस्लिम लीग हुजे, चाहे GDA हुजे, सभिनि जी सलाह इहा आहे त सिर्फ़ु असांखे वोट ॾेई करे पोइ तव्हां हलिया वञो, पोइ जेको खाऊं पिया लुटियूं पिया जीअं हमेशह जीअं असां खाधो आहे ईअं ई खाऊं पिया। मां इहे सियासी पार्टियुनि खे या वॾेराशाही खे चवणु थो चाहियां त शर बिरादरी मज़लूम आहे, मजबूर न आहे। ई शर बिरादरी जा पंहिंजा वोट आहिनि। शर बिरादरी जो 500 खां 1000 वोट आहे। तव्हां कुझु बि न असांजो बिगाड़े सघंदा वे। मां चवणु थो चाहियां लुंड ग्रुप ते जेके पीपुल्स पार्टी जे UC सदर जूं ॻाल्हियूं थियूं आहिनि, मां उन खे चवणु थो चाहियां त इहे ग़लति पोस्टां न हलाए। जॾहिं लुंड ग्रुप वटि जेके तव्हां जूं ॻाल्हियूं थियूं उन ते मुतफ़िक़ रहो। PP इहो ज़िले सदर तव्हांखे छा चयो, शर ग्रुप जो हक़ आहे टिकेट वार्ड नंबर 1 ते, तव्हां उहे फ़ैसिले खे नज़रअंदाज़ करे रहिया आहियो। ईअं कंदा वे त असां पंहिंजो आज़ादु पैनल ठाहे करे तव्हां सां डिस्ट्रिक्ट काउंसिल ते मुक़ाबिलो कंदासीं, UC सतह ते बि मुक़ाबिलो कंदासीं, वाइस चेयरमैन ते मुक़ाबिलो कंदासीं ऐं उन खां बाद में वार्ड नंबर ते बि मुक़ाबिलो कंदासीं। मां चई रहियो आहियां तव्हांखे वॾेराशाही, हाणे तव्हांजो खावण जो जेको वक़्तु हुयो उहो पहिरियां हुयो। हाणे असां सुजाग थी विया आहियूं। शर बिरादरी जो जेको पाई जो हिसाब तव्हांखां वठंदासीं। ऐं मां चवणु थो चाहियां बोतारनि सॼनि अमीरनि खे, ड्रिंक मलूकारी जी आवाम खे त मासां साथ ॾियो। तव्हां जा जेके बि मसइला हूंदा असां माज़ूर हल कंदासीं। ॿियो तव्हांजो वॾेरा को बि हल न करे सघंदो। मां हिन मैसेज जे तवसुल सां ड्रिंक मलूकारी आवाम खे चवणु थो चाहियां त असां शर बिरादरी जो साथ ॾियो। तव्हां जूं इहे न चोरियूं थींदियूं, न इहे धाड़ा थींदा। इहे शर बिरादरी ते सिर्फ़ु इल्ज़ाम आहिनि त शर बिरादरी इन्हनि ते धाड़ा हणे थी या ॾोह कराए थी, पर इहे न। इहे जेके साॻा तव्हांजा वॾेरा खे जंहिंखे वोट ॾियो था उहे बि तव्हांजा धाड़ा हणाइनि था, उहे बि तव्हांजूं चोरियूं कराइनि था, उहे बि तव्हांजूं मंथरियूं तव्हांखां वठनि था। नालो शर बिरादरी जो बदनाम आहे। छो? शर एॾी लिखियल पढ़ियल खां बि तालीम हुजे बि शर महरूम, धाड़ेल ईंदा। छो धाड़ेल आहिनि? तव्हां तालीमी स्कूल एॾी तव्हांखे न मिलंदो। अड़े धाड़ेल ईअं ई थींदा, जो तालीम न हूंदी त ईअं ई धाड़ेल थींदा रहंदा। मां चवणु थो चाहियां सिंध जे वज़ीर आला मुराद अली शाह साहब खे त इन ॻाल्हि ते नज़रसानी करे चेयरमैन बिलावल भुट्टो खे चवणु थो चाहियां त इन्हनि ॻाल्हियुनि खे नोट करे शर बिरादरी खे सियासत में अचण जो मौक़ो ॾिनो वञे, जीअं पंहिंजा मसइला पाण हल करे सघनि। तव्हां सॼी संगत जो शुक्रिया अदा कयां थो। वरी बि शर बिरादरी खे चवणु चाहियां थो, ड्रिंकनि जी बाशूर आवाम खे चवणु चाहियां थो, यूनियन काउंसिल जी आवाम खे चवणु चाहियां थो त इन्हनि वॾेराशाही में हथु कढो। जेके आज़मायल आहिनि उन्हनि खे वरी छा आज़माइबो, पर हाणे नवें पैनल जी चूंड कयो जीअं असांजो शर पैनल कामयाबु थी सघे ऐं तव्हांजा मसइला हल कराए सघे। वॾी महिरबानी, वॾी महिरबानी।